मथां छा लिखी छा लिखां छा लिखी छा लिखां ओ सिंध मुंहिंजी अमां दुनिया जा सिंधियो हिक मुठ थी सिंध बचायो सिंध मुंहिंजी अमां सूंह तुंहिंजी मथां छा लिखी छा लिखां। सिंध जो क़ौमी आवाज़ रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन। रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन पंहिंजी नशरियात में सिंध जी सियासत, समाज, इक़्तिसादियात, तारीख़, क़ौमी उमंगुनि ऐं अख़लाक़ियात मुतलिक़ सिंध जी हक़ीक़ी तर्जुमानी कंदे प्रोग्रामनि खे असराइतो बणाइण लाइ सिंध जे घण घुरनि ऐं धरतीअ सां प्यार कंदड़ अदीबनि, दानिशवरनि, सहाफ़ियुनि, उस्तादनि, वकीलनि ऐं हर तबिके जे मानवारनि सजणनि खे सिंध में शऊरी इनकलाब लाइ सहकार जो सॾु ॾियूं था। अचो त गॾिजी सूफ़ियुनि ऐं संतनि वारी सिंध जो ओज हिकु मुठ थी वरी वापसि आणण वारे सफ़र जा साथारी बणिजऊं। हिकु नए सुबुह जी शुरूआत जो पड़ाॾो घर घर, ॻोठ ॻोठ ऐं शहर शहर ताईं पहुचायो। शाल सिंध आबाद ऐं खुशहाल थिए, सिंधी माण्हू सुखियो ऐं सताबो थिए। रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन जे प्रोग्राम ख़बरुनि जी दुनिया में अॼु जो अहम ऐं चूंड कालम अवां जे समातुनि जे नज़र कंदो थो हलां। अॼु जो अहम ऐं चूंडियल कालम तहरीर कयो आहे मंसूर खोखर। उनवान आहे के इलेक्ट्रिक मां सिंधी ऑफिसरनि जूं बरतरफ़ियूं। मंसूर खोखर पंहिंजे कालम में लिखे थो त कराची खे बिजली सप्लाई कंदड़ कंपनीअ के इलेक्ट्रिक जी मौजूदु इंतज़ामी कंपनी इबराज कैपिटल ऐं चीन जे शंघाई पावर कंपनीअ विच में इंतज़ामी कंट्रोल ऐं शेयर्स जे विकिरे जो सौदो जीअं ई आख़िरी मरहले में दाख़िल थियो आहे, ओचितो ई ओचितो कंपनीअ मां वॾे पैमाने ते सिंधी ऑफिसरनि जी धड़ाधड़ बरतरफ़ियुनि जो अमल शुरू थी वियो आहे, जंहिं तहत पहिरीं मरहले में डिस्ट्रीब्यूशन विंग जे जनरल मैनेजर खां मैनेजर लेवल ताईं जे 32 सिंधी ऑफिसरनि खे निकाली ॾिनी वई आहे। 28 वधीक ऑफिसरनि खे बरतरफ़ करण लाइ फ़हरिस्त बि तयारु आहे, जॾहिं त मजमूई तरह इदारे में कमु कंदड़ 500 जे लॻभॻि सिंधी ऑफिसरनि तोड़े मुलाज़िमनि खे हटाइण जी रिथाबंदी बि कई वई आहे। बरतरफ़ कयलनि में लॻभॻि समूरा सीनियर ऑफिसर आहिनि जेके 15 खां 24 सालनि ताईं कंपनीअ सां वाॻियल रहिया आहिनि। खेनि बिना को सबबु ॼाणाइण जे नौकरियुनि मां कढियो वियो आहे, जेको अमल न रुॻो इंसानी हक़नि ऐं मुल्की सर्विसिज़ लॉज़ जे उबतड़ आहे, पर KAES जे ख़ानगाइण वक़्तु वफ़ाक़ी सरकार ऐं कंपनी इंतज़ामिया विच में थियल ठाह जी बि खुलियल भंजकड़ी आहे, जंहिंमें इहा पक ॾिनी वई हुई त निजकारीअ बावजूदि कंपनीअ मां कंहिं बि मुलाज़िम खे फ़ारिग़ न कयो वेंदो। पहिरीं मरहले में जिन 32 सिंधी ऑफिसरनि खे नौकरियुनि मां कढियो वियो आहे, उन्हनि में अमीर अहमद शेख जनरल मैनेजर, अब्दुल लतीफ़ रोदनाणी जनरल मैनेजर, शेराज़ अली ख्वाजा जनरल मैनेजर, अलादीनो मेमन जनरल मैनेजर, अब्दुल मजीद पलीजो जनरल मैनेजर, अल्लाह ओभायो सोलंगी जनरल मैनेजर, सुल्तान अली ख्वाजा डिप्टी जनरल मैनेजर, मंजूर अली जमाली डिप्टी जनरल मैनेजर, जुल्फ़कार हुसैन अमर डिप्टी जनरल मैनेजर, शहनाज हुसैन डिप्टी जनरल मैनेजर, मंसूर अहमद शेख डिप्टी जनरल मैनेजर, जहांगीर मलकानी डिप्टी जनरल मैनेजर, रफ़ीक अहमद शेख डिप्टी जनरल मैनेजर, अयाज़ अहमद मेमन डिप्टी जनरल मैनेजर, जुल्फ़कार अहमद शेख डिप्टी जनरल मैनेजर, वसीम शाह डिप्टी जनरल मैनेजर, आसिफ करीम शेख मैनेजर, रज़िया सुमरो मैनेजर, अब्दुल क़यूम शेख मैनेजर, सीनियर ऑफिसर शामिल आहिनि, जिन मथां न रुॻो उहो त करप्शन ऐं अख़्तियारनि जे ग़लति इस्तेमालु समेत कंहिं बि क़िस्म जा इल्ज़ाम न हुआ, पर संदुनि कारकर्दगी कंपनीअ अंदरि मिसाली शुमार थींदी हुई। अक्सर अहिड़नि ऑफिसरनि खे फायर कयो वियो जिन जी सुठी कारकर्दगी ऐं सीनियरिटी आधार मथियनि ग्रेडनि में प्रोमोशन थियणा हुआ, पर खेनि तरक़ियूं ॾियण बदिरां लिसानी बुनियादनि ते नौकरियुनि मां कढी तअसुब
परस्तीअ जो बदतरीन मिसाल क़ाइमु कयो वियो ऐं अहिड़े अंधेर ते कंपनीअ खे ख़ानगी शोबे हवाले कंदड़ वफ़ाक़ सरकार समेत समूरियूं धुरियूं ख़ामोश तमाशाई बणियल आहिनि। जॾहिं त वधीक 500 मुलाज़िमनि जे इम्कानी बरतरफ़ियन सबबि के इलेक्ट्रिक में कमु कंदड़ सिंधी मुलाज़िम सख़्त परेशानियुनि में मुब्तला आहिनि, पर के इलेक्ट्रिक जे तअसुब जे पर लॻल अंधे घोड़े जी उॾाम रोकण वारो केर बि नाहे। के इलेक्ट्रिक में सिंधी मुलाज़िमनि सां ज़्यादतियूं का नई ॻाल्हि नाहे। जॾहिं KAEC वफ़ाक़ी सरकार वटि हुई उन वक़्तु बि सिंधी मुलाज़िमनि सां ज़्यादतियूं आम हुयूं। पंजाब सां लाॻापियल ब्यूरोक्रेसीअ सिंधी मुलाज़िमनि जो जीअण जंजाल करे छॾियो हो। रुगो पाकिस्तान पीपल्स पार्टीअ जी हुकूमत दौर में निहायत थोरे अंग में सिंधी ऑफिसर मेरिट ते भर्ती थी KAESC में पहुचंदा हुआ, न त सभु ऑफिसर सिधीअ रीति लाहौर या पंजाब जे ॿियनि इलाइक़नि मां भर्ती करे उमाणिया वेंदा हुआ ऐं कुझु हिसो संदन फितरी इतिहाद उर्दू ॻाल्हाईंदड़नि खे मिलंदो हो। हिकु साज़िश हेठि मुल्क जे ॿिनि वॾनि इदारनि जो कंट्रोल पाण वटि रखण लाइ वाबडा ऐं पाकिस्तान रेलवे जा मर्कज़ इस्लामाबाद बदिरां लाहौर में रखिया विया हुआ। जीअं मंझंदि जेको वणे सो करे सघिजे। उन दौर जे ऑफिसरनि ऐं मुलाज़िमनि जी भर्तियुनि जो रिकॉर्ड चेक कबो त उन में सिंध समेत सूबनि जी कोटा जी वॾे पैमाने ते लताड़ नज़र ईंदी। वाबडा ऐं रेलवे में हींअर बि पंजाब सां तालुक़ रखंदड़ ब्यूरोक्रेसीअ जे आपेशाही क़ाइमु आहे ऐं सूबनि जी कोटा समेत बिजलीअ जे डिस्ट्रीब्यूशन में बेक़ाइदगियुनि ते खान केर बि पुछण वारो न आहे। साॻी सूरतहाल के इलेक्ट्रिक जी आहे, जिते हिन वक़्तु बि पंजाब ऐं MQM सां लाॻापियल ऑफिसर छांयल आहिनि। ख़ासि तौरु MQM सां तालुक़ रखंदड़ अरशद इफ़्तिख़ार खे डायरेक्टर डिस्ट्रीब्यूशन जो उहिदो मिलण बैदि सिंधी मुलाज़िमनि ख़िलाफ़ बाक़ाइदे कात कुहाड़ा उभा कया विया आहिनि। कंपनीअ में अटे में लूण जेतिरा हुअण बावजूदि सिंधी मुलाज़िमनि खे चूंडे निशानो बणाए पियो वञे ऐं अरशद इफ़्तिख़ार त कंपनीअ खे सिंधी ऑफिसरनि ऐं मुलाज़िमनि खां ख़ाली कराइण वारे MQME मनसूबे ते बाज़ाब्ता अमल शुरू बि करे ॾिनो आहे। बरतरफ़िन जे ईंदड़ मरहले लाइ जिन वधीक 28 सिंधी ऑफिसरनि जी फ़हरिस्त तयारु कई वई आहे, उनमें सीनियर ऐं सुठी कारकर्दगी रखंदड़ सिंधी ऑफिसर शामिल आहिनि। अटकल बाज़ीअ खां कमु वठंदे उन फ़हरिस्त में हिकु गैर सिंधी ऑफिसर अहमद मोहिद्दीन जो नालो बि शामिल कयो वियो आहे, जंहिंजी मुलाज़िमत जो मुदो बाक़ी साल खां बि घटि वञी बचियो आहे। अहमद मोहिद्दीन जो बरतरफ़ियन वारे फ़हरिस्त में नालो विझण जो सबबु रुगो मीडिया ऐं सिविल सोसाइटीअ जे अखियुनि में धूड़ विझी इहो ज़ाहिर करणु आहे त बरतरफ़ियूं बिना मतभेद जे कयूं पियूं वञनि, जॾहिं त हक़ीक़त उन जे उबतड़ आहे, जेका सिर्फ़ु इहा आहे त कंपनीअ में पंजाबी ऐं उर्दू ॻाल्हाईंदड़ ताक़तवर पोज़ीशन में हुअण करे महफ़ूज़ आहिनि ऐं सिंधी ऑफिसरनि तोड़े नंढनि मुलाज़िमनि खे लावारिस सम्झी फ़ाइर कयो पियो वञे ऐं उन कुदे अमल में अरशद इफ़्तिख़ार खे समूरे पंजाबी ऐं MQME लाबीअ जी मुकमल पुठभराई हासिल आहे। के इलेक्ट्रिक मां सिंधी ऑफिसरनि ऐं मुलाज़िमनि जी वॾे पैमाने ते तॾावेड़ कराइण जो मक़सदु सिंध दुश्मन ताक़तुनि जे सिंध जे राजधानीअ खे सिंधियुनि खां ख़ाली कराइण वारे नापाक साज़िश जो ई हिसो आहे, जंहिं ते अमल करण जो हिन वक़्त ताईं कयल समूरियूं कोशिशूं नाकाम थियूं आहिनि। बावजूदि समूरा किरियल नोयत जा हरबा इस्तेमालु करण जे हाणोके आदमशुमारीअ जे नतीजनि जा इशारा ज़ाहिर कनि था त कराचीअ जे आदमशुमारीअ में सिंधियुनि जे अंग में हिमथा ईंदड़ वाद थी आहे। इहो ई सबबु आहे जो MQM खां वेंदे PSP ताईं कराचीअ जे मालिकीअ जूं समूरियूं दावेदार पार्टियूं, जिन पार्टी आदमशुमारी फ़ौज जी निगरानीअ में कराइण जा मुतालबा कया हुआ, नतीजनि जा तफ़सील आॾो अचण ते मुंहुं मथो पिटण में मसरूफ़ आहिनि, छाकाणि त लिसानियत ऐं दहशतगर्दीअ जी सियासत कंदड़ टोले खे कराची पंहिंजे हथनि मां खिसकंदे नज़र अची रही आहे। उन करे ई हथ वठी अहिड़ा अमल कया पिया वञनि जीअं शहर ते न त शहर जे अहम इदारनि मथां पंहिंजो कंट्रोल बरक़रार रखी सघिजे। के इलेक्ट्रिक
इंतिज़ामिया जे उन्हनि कार्रवाईनि जो हिकु मक़सदु शंघाई पावर कंपनीअ खे उहो पैगाम ॾियण बि आहे त न रुॻो इहो त हू इदारे मां छांटियूं करे खसारो घटाए चुका आहिनि, पर हू पाण बि जॾहिं चाहिनि वधीक बरतरफ़ियूं करे सघनि था, छाकाणि त एवराज जीअं शंघाई वारनि खां बि केर बि पुछण वारो न हूंदो। पर इहा संदन बदकिस्मती चइबी जो FIA कॉर्पोरेट विंग जी रिपोर्ट के इलेक्ट्रिक जे ॻिचीअ में पइजी वई आहे, जंहिंमें के इलेक्ट्रिक खे रुॻो सुई सुधरन गैस कंपनीअ जो 178 अरब रुपयनि जो बाक़ीदार ॼाणाईंदे इंतिज़ाम शंघाई पावर कंपनी हवाले थियण खां अॻु समूरी रक़म उगाड़ण जी सिफ़ारिश कई वई आहे। गॾोगॾु के इलेक्ट्रिक ऐं सुई सुधरन गैस कंपनीअ जे गॾियल करप्शन जो पर्दो फाश कंदे ॼाणायो वियो आहे त हिकु त गैस कंपनीअ क़ाइदनि जे उबतड़ के इलेक्ट्रिक खे बिना मुआहिदे जे गैस फ़राहम कई, मथां वरी ॿिन्ही इदारनि पारां विकिरो कयल गैस जे अंगनि अखरनि में वॾी हेर फेर पकड़ी वई आहे। FIA इख़्तियारनि मूजिबि रुॻो 2 सालनि में 2011 ऐं 12 ऐं 2012 ऐं 13 जे के इलेक्ट्रिक जे रिकॉर्ड मूजिबि 56 अरब रुपयनि जी रक़म गैस जी ख़रीदारीअ ते ख़र्च थियल ॾेखारी वई आहे, जॾहिं त साॻिए अरसे बाबति सुई सुधरन गैस कंपनीअ जो रिकॉर्ड या रक़म रुॻो 9 अरब रुपया ॼाणाए थो। इहो के इलेक्ट्रॉनिक में करप्शन जो बदतरीन मिसाल आहे ऐं उन मां साबित थिए थो त ख़ानगी शोबे हवाले थियण बावजूदि सफ़ेद हाथी वाबडा जो उहो बिलुंगड़ो शफ़ाफ़ कंपनीअ में तब्दील थियण बदिरां वधीक करप्ट हथनि में अची वियो आहे। इहो बि ज़ाहिर थियो त के इलेक्ट्रिक जे खसारे जो असुलु सबबु अफ़रादी क़ुवत न पर करप्शन आहे, जेका कंपनीअ जूं पहाड़ूं खोखलियूं करे रही आहे ऐं उन करप्शन जी सज़ा करप्ट इंतिज़ामिया बदिरां कंपनीअ जे सिंधी ऑफिसरनि ऐं मुलाज़िमनि खां अलावा हर महीने ॿिए महीने बिजलीअ जा अघु वधाए ऐं इज़ाफ़ी सरचार्ज लॻाए वाहपेदारनि खे बि ॾिनी पई वञे। सुई सुधरन गैस कंपनीअ जे रिकॉर्ड मूजिबि 2004 में KASC जे हुकूमती कंट्रोल में हुअण वक़्तु मथसि 1 रुपए जी बि रहत न हुई। 2005 में ख़ानगी शोबे हवाले थियण बैदि मथसि 1 अरब रुपया रहत थी। 2008 ताईं सऊदी कंपनी अल जमिया जे कंट्रोल में रहण ताईं बि इहा रहत 12 अरब हुई। 2008 में एवराज कैपिटल तरफ़ां इंतिज़ाम संभालण बैदि हींअर इहा रहत हेकांदी वधी 178 अरब रुपया थी वई आहे। एॾी वॾी रहत ऐं रिकॉर्ड में हेराफेरी ज़ाहिर थियण जा असर एवराज कैपिटल ऐं शंघाई पावर कंपनीअ जे डील ते पवनि या न पवनि, पर इदारे खे ख़ानगी शोबे में ॾेई जान छॾण लाइ बेचैन वफ़ाक़ी सरकार खे उन सूरत हाल जो न रुॻो नोटिस वठणु घुरिजे, पर असुलु खसारे जी निशानदेही थियण बैदि मथसि फ़र्ज़ु थिए थो त इदारे मां मुलाज़िमनि जी छांटी न करण वारे पंहिंजे शर्त ते अमल कराए समूरनि बरतरफ़ थियल सिंधी ऑफिसरनि जी बहालीअ ऐं वधीक ऑफिसरनि ऐं नंढनि मुलाज़िमनि जी रोज़गार जे तहफ़ुज़ में पंहिंजो किरदारु अदा करे। गॾोगॾु मामलनि जी जांच कराइण लाइ हिकु जॉइंट इन्वेस्टिगेशन टीम जोड़ी वञे, जेका FIA पारां कयल निशानदेही आधार के इलेक्ट्रिक इंतिज़ामिया जे बेक़ाइदगियुनि ऐं बेज़ाब्तिगियुनि जो पतो लॻाइण खां अलावा सिंधी ऑफिसरनि जे नस्ली बुनियाद ते बरतरफ़ियुनि में मुलवस समूरी माफ़िया खे बेनिकाब करे संदुनि ख़िलाफ़ कार्रवाई जी सिफ़ारिश करे, जीअं सिंध जी राजधानीअ जे अहम हैसियत रखंदड़ उन इदारे खे सिधे रुख़ में हलाइण ऐं नस्ली बुनियाद ते जारी कार्रवाइनि जो ख़ात्मो करण में मदद मिली सघे। सिंधी माण्हुनि खे कराचीअ में निधणको सम्झण जी पॉलिसी ऐं सोच ख़तमु करणी पवंदी, छाकाणि त कराची समेत समूरी सिंध जा असुलु धणी सिंधी ई आहिनि। जेकॾहिं को सम्झे थो त अहिड़ियुनि हरकतुनि सां कराची खे सिंधियुनि खां ख़ाली कराए सघिबो त पोइ फ़ौज जी निगरानीअ में थियल आदमशुमारीअ जा नतीजा संदुनि अखियूं खोलण लाइ काफ़ी हुअणु घुरिजनि।
रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन जे प्रोग्राम ख़बरुनि जी दुनिया में अॼु जो अहम ऐं चूंड कालम जेको तहरीर कयल हो मंसूर खोखर जो ऐं उनवान हुयो के इलेक्ट्रिक मां सिंधी ऑफिसरनि जूं बरतरफ़ियूं अवां जे समातुनि जे नज़र कयोसीं। प्रोग्राम ख़बरुनि जी दुनिया रोज़ानो सुबुह जो 7:30 वॻे, मंझंदि जो 12:30 ते ऐं शाम जो 7 वॻे नशर कयो वेंदो आहे। ॿुधण न विसारींदा। प्रोग्राम जे हवाले सां पंहिंजा कमेंट्स ऐं राया असांजी हिन ईमेल ते ॾींदा। ईमेल आहे info@radiovoiceofsindh.com। फाज़िल चना खे ॾींदा इजाज़त। अल्लाह निगहबान। अवां जी समातुनि ताईं रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन